मनखे मन उठ के धपाही कमाए ल चल दे हे, अउ ये रोगहा ल देख ले, 8 के बरत ले सुते हे कुंभकर्ण ह। ये दाई वो, ये दाई वो, कोन हे सारा काखर जातरी आहे रे, एखर मइया ल मारंव। अबे चल ना बे गुठलू, एकर भात खाए ल जाबो सरपंच घर। डोकरा ह मर गे कहिके कस के दारू ल बांटत हे, मस्त टोटा काट ले पी के आबो सारे ला। माँ कसम, सही म सरपंच घर दारू बांटत हे रे। वाह, त मैं ह काला बाड़ी मारहूं रे। ओ टूरा जिंदा बूता, पितर भात खाए ल गे रिहिसे, टोटा काट ले पिए हे सारे ह, सड़क में उंडत परे हे। त चल रे भाई, एक आध गेलन हमू मन ढकेल के आबो। चलो। वाह रे साले, अपन दोस्त बर एक कन कष्टुटी नी कर सकस बे। अबे जगबखा, ओला कष्टुटी नी कहा रे, कष्ट कथे कष्ट। हाँ, हाँ, उसने वाला कष्ट नी कर सकस रे मोर बर। वाह वो डोकरी दाई, मोर बबा के जियत ले एक ठन चेंदरा तक ला नी दे हस रेमट पोछे बर, अउ अभी मर गे त मार वहाँ धोती चघाहूं कहत हस, तोला सरम उरम लगथे धुन नहीं वो? हाँ बेटा, सही कहत हस रे, जियत ले हमन ह रात अउ दिन लड़ाई झगड़ा होए हन, अउ ए दे मरे के बाद लुंगी चघात हन तेनो काय काम के। अरे रात कन सपना म आए बबा मोर, मछरी पकड़ के खवाए बबा मोर। तोरे पीतर के बरा सोहारी सुहाए मोला गा, मजा आ गे ना। ये दे, रात कन सपना म आए बबा मोर, चीला रोटी ला खवाए बबा मोर। तोरे पौआ के मैं हा दीवाना हो गेव गा, मजा आ गे ना। दारू के पियत ले संझा हो गे ना, मजा आ गे गा। अरे ये रे टुरा गुठलू, उठस नहीं रे? 8 बज गे बेर्रा, सुतेच हे अजगर बरोबर। अरे ये रे टुरा, उठथस धुन नहीं रे? का दुख ला बताबे बहिनी, ये बेर्रा के मारे पूरा हरदास हो गे हों मैं ह। रात भर 12 बजे ले मोबाइल हुदरथे, अउ अभी 8 बज गे, उठे नहीं हे। रहा रे टुरा, तोर बर बाहरी के मुठिया लात हों, मारिहंव रझा रझ तभे उठबे तेहा। सफा गांव के मनखे मन उठ के धपाही कमाए ल चल दे हे, अउ ये रोगहा ल देख ले, 8 के बरत ले सुते हे कुंभकर्ण ह। ये दाई वो, ये दाई वो, कोन हे सारा काखर जातरी आहे रे, एखर मइया ल मारंव। अते जड़ जवान मनखे ल तेहा बाहरी के मुठिया मारत हस त तोला बने लगथे वो? वाह रे रोगहा, अते जड़ जवान मनखे, 8 बज गे हे त उठे नहीं हे त तोला बने लगथे धुन नहीं रे? मोला काहीं नहीं लगे वो, भात उत चुट होइस दे, एकदम भूख लगत हे, मोर पेट में बेंदरा कूदत हे। मस्त खा पी के गली धान जहाँ साले ला घूमे बर। कहाँ जाबे रे टुरा, आज तो तोला कहीं नहीं जाना हे। मस्त तोर बबा के पीतर मनाबो, त सफ्फा काम बुता ल करे ल पड़ही तोला, कहूँ नहीं जाना हे। ये पीतर पाख में का होथे डोकरी दाई? तोर बबा हा जब ले मरे हे तब के भूख के पियासे घूमत हे रे बेटा। त मस्त ओला चीला, फरा, बरा बना के खवाबो, तब ओखर पेट ह भरही, तेखर सेती पीतर पाख मनावत हन हमन। त डोकरी दाई, बबा ह तो दारू घला पियत रहिस हे वो, ओखरो व्यवस्था करे लगही का? अरे तैं ह दारू के नामेच मत ले रे टुरा। डोकरा ह दारू पी लेथे तहान आय बाय गोठियाथे। ले ना त ठीक हे डोकरी दाई, बबा ह दारू नी पीही त हमन ह पी लेबो। काय कहे रे टुरा तैं ह? काहीं नी कहे हों डोकरी दाई, मैं तो इसने मजाक करत रहे हों। हाँ, त मोर ढाला ध्यान से सुन रे टुरा, जा तोर दीदी भाटो घर पीतर के नेवता नेवत के आबे। मैं नी पोर नी जाए, गाड़ी ले दे केहेंव त गाड़ी नी ले हस, अउ गधा असन साइकिल ले चला जाहूँ मैं हा। रहा बेटा, धान ला लुआन दे तहन गाड़ी ला लेबो। ते नी पोर नी लेवस, अइसने हर साल कही कही के टरकात भर जात हस। अरे लेबो ना रे रोगहा। अबे चल ना बे गुठलू, एकर भात खाए ल जाबो सरपंच घर। डोकरा ह मर गे कहिके कस के दारू ल बांटत हे, मस्त टोटा काट ले पी के आबो सारे ला। माँ कसम, सही म सरपंच घर दारू बांटत हे रे। वाह, त मैं ह काला बाड़ी मारहूं रे। ओ टुरा जिंदा बूता, पीतर भात खाए ल गे रिहिसे, टोटा काट ले पिए हे सारे ह, सड़क में उंडत परे हे। त चल रे भाई, एक आध गेलन हमू मन ढकेल के आबो। चलो। ये रे रोगहा गुठलू, कहाँ जाथस ते हा? सोच भाई, एती आथा दुनिया, बाहरी के मुठिया म ठठाहा नहीं तो। कहूँ नहीं जात हों डोकरी दाई, ये दे सरपंच घर डोकरा के पीतर ला मनावत हे, त परसाद खा के आवत हों। ना, ना, मैं सब जानत हों रे बेर्रा हो तुहर चाल ला। फोकट के दारू पिए बर जात हो रे बेर्रा गतर के। सोच भाई जा, तोर दीदी भाटो घर पीतर के नेवता नेवत के आबे, तेखर बाद तोर बबा के पीतर मनाबो। ले डोकरी दाई, मैं जावत हों, तू अगर बबा के पीतर ला मस्त धूमधाम से मनाहू। अरे तैं ह कहाँ जाबे रे ढुलेना रोगहा? तोर ददा ल बताहूँ मैं ह, तोर टुरा अक्खा दरवा हे कहिके। अरे, अरे, मैं ह का करे हों? तेन में मोला बखानत हस? सोच भाई, दूनों भाई जावा अउ पीतर के नेवता नेवत के आहू तोर दीदी भांटो ला। हव ले डोकरी दाई, हमन ह जावत हन, मस्त बरा सोहारी बना के रखबे हमर मन बर। हव हव, ले जावव बेटा, फट ले आहू। चल ना बे साले जोजवा, काला देखत हस बे? ये टूरा चक्कर में जबरन फंस गे रे भाई मैं हा। काय गिजिर गिजिर दांत ला देखावत हस बे? सारा तोर चक्कर में पूरा मोरो दिमाग खराब हो गे। वाह रे साले, अपन दोस्त बर एक कन कष्टुटी नहीं कर सकस बे। अबे जगबखा, ओला कष्टुटी नहीं कहा रे, कष्ट कथे कष्ट। हाँ हाँ, उसने वाला कष्ट नहीं कर सकस रे मोर बर। वाह रे साले जगबखा, ओ दिन एक पैकेट लड्डा लेके ला खा डरेस, फेर पूछेस घला नहीं, ए ले भाई ढुलेना खाबे का रे कहिके। अबे ओ दिन अब्बड़ के भूख लगत रहिस रे, तेखर सेती तोला नहीं पूछेंव, समझे कर ना भाई। निपोर नहीं, महूं ल दारू पियाबे तभे जाहूं, नइ त नइ जावंव जा। अबे त तो मैं तोला हमर घर बरा सोहारी खवाहूं रे, तेहा काबर टेंशन लेवत हस? चल बे, बरा सोहारी खा खा के इहां असकटानी लग गे हे, अउ ते बरा सोहारी के बात करथस। तैं ह मोला दारू पियाबे तब जाहूं रे, नइ त निपोर नइ जावंव मैं ह। त एक ठन आधा आधा पीबो भाई दुनों झन। नाही भाई, हम आधा आधा नइ पियन, तें सौंसे देबे तभे जाहूं, नइ त नइ जावंव मैं ह। ले त चल बे, तोर गाड़ी निकाल, जल्दी जाबो। चलो। भांटो, ए भांटो, घर में हव का जी? अबे सारा टूरा, तुमन कतने बेर आ गेव रे? ये दे, अभीच्चे तो आथन भांटो। दीदी कहाँ हे गा, नइ दिखत हे? आव, आव, बइठो, तुंहर दीदी घरे डहर हवे। ए कुसुम के मम्मी। हाँ, का हो गे ले बता। त मोर बर काय खांव खांव करथस रे पारो? ओ तोर भाई आए हे, जा देख रे। कइसे रे गुठलू भाई, कइसे आना होइस रे? ओ, हमर बाबा के पीतर मनावत हे। अई, त कब मनावत हे रे गुठलू? हमर बाबा के पीतर ला आजे मनावत हे, त बरा सोहारी खाए बर आ जाहू रे दई। हाँ, हाँ, आबो रे भाई, आबो। ले त तुमन बइठो, मैं तुंहर बर चाय बना के लानत हूँ। कइसे गा भांटो, दीदी ल पीतर में धर के लाबे? त पीतर के दिन काय काय रांधत हो रे सारा? उही सोहारी बरा नी रांधबो गा भांटो? कहाँ तुमन ह सोहारी बरा रांधथो यार, मस्त कुकरी मछरी ल बनातेव। तेन ह सोहारी बरा खीर बना के तमाशा करत हो। कइसे करबे भांटो, हमर बबा ला सोहारी बरा म निपटाय लगही। तहू मन एकदम झुझुट्टाच बानी हो रे सारा, 1 किलो मछरी तक ला रांध नी सकत हो निपोर। अरे का दुख ला बताओं भांटो, हमर डोकरी दाई के मारे काहीं नी चले। ले त भांटो हमन निकलत हन, थोड़ा जल्दी आहू तुमन ह। अरे अरे, त चाय ला पी लो तब जाहू रे। ओ काहे ना भांटो, मोला अब्बड़ के खांसी खोखड़ी होवत हे, त मेडिकल से सिरप लेवत जाहूं कथों। त चाय ला कोन पीही रे सारे हो, गगरा भर बनवा डरे हो। ले ना भांटो, हमर सेती एक एक लोटा तही मन पी लिहू दुनों झन। डोकरी दाई, ए डोकरी दाई। आई, तोर दीदी भांटो ल पीतर के नेवता दे के आ गेव रे? हाव, हाव, मैं पीतर के नेवता दे के आ गेव दीदी भांटो ला। अब मोर काम बनता, अउ तें मोर बर जल्दी सोहारी बरा ल बना रे भाई, जल्दी कन खाहूं, भूख लगत हे मोला। एक काम अउ कर देते बेटा। फेर तोर काय खंगे हे वो? तोर बाबा बर एक ठन लुंगी कपड़ा ला देतेस रे, चघा देतेंव, पहिन लेतिस। वाह वो डोकरी दाई, मोर बबा के जियत ले एक ठन चेंदरा तक ला नी दे हस रेमट पोछे बर, अउ अभी मर गे त मार वहा धोती चघाहूं कहत हस, तोला सरम उरम लगथे धुन नहीं वो? हव बेटा, सही कहत हस रे, जियत ले हमन ह रात अउ दिन लड़ाई झगड़ा होए हन, अउ ए दे मरे के बाद लुंगी चघात हन तेनो काय काम के? नहीं डोकरी दाई, भगवान ह जेन नियम बनाए हे तेला करे लगहीच। हव बेटा, तोर बबा ह दारू घला पियत रिहिस रे, एक पौवा ला लेबे। हव डोकरी दाई, अभिच्चे मैं भट्ठी कहाँ जात हंव, बबा बर दू पौवा धर के लाहां। कइसे जीहूं तोर बिना मैं डोकरा, मैं कइसे रहि पाहूं गा? टना। तरसत हे चोला मछरी खाए बर, तोला पितर पाख में खवाहूं ना। तरसत हे चोला मछरी खाए बर, तोला पितर पाख में खवाहूं ना। कहाँ हस मोर जोड़ीदार, मोर डउका? तोर याद में मैं एकदम भैंसी बरोबर मोटा गई हूँ, माँ कसम। ए डोकरी दाई, अई, आगे वो बेटी पारो। हव दाई, ए दे हमर मोटरसाइकिल में हमन सरा री पिरी री आवत हन। ले त बेटी, तोर बबा ल भोग उग लगा दव, पूजा प्रतिष्ठा कर लव। त संगवारी हो, आज के वीडियो कइसे लगिस तेला कमेंट करके बताहू। अउ जेन जेन हमर चैनल ला सब्सक्राइब नी करे हे तेन सब्सक्राइब करके जाहू। त संगवारी हो, आप सब झन ला पितर पाख के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ अपन बबा अउ डोकरी दाई ला फुल खवाना पियाना हे। सेवा जतन फुल करना हे। हव हव, ओकरे सेती हमन अपन बबा बर दू पौवा लाए हन। फुल खवाना पियाना हे, अउ बची तेला हमन पीबो यार। ले त संगवारी हो, टाटा बाय बाय, मिलथन अगले वीडियो में।